चुप रहा, चुप, चुप रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज कौन सा तारीख क्या रहा? 5। आज 5 तारीख, पहला महीना 2026। अउ आज हमर जय मां कर्मा बालक जस झांकी बघवा परिवार कुकुरमुड़ा नर्मदा के संगवारी मन घूमे ल जात हन बस्तर। त हमर आज सोमवार रहिस हे, त आज आरती पूजा अर्चना करेन, सेवा करे हन, ओकर बाद निकलबो अब थोड़ा देर में। अउ देख सकते हो, ये जाने वाला मन सब आ गे हे। दिखाओ जी, हाय हेलो करो। हेलो। हेलो। हाय। ये दे, ये दे हमर सामान वामान सब। ये दे हमर सामान वामान सब आ गे हे, अब ये चलत हे। ये दे गैस चूल्हा, ये सब सामान हे, देख सकते हो। ये हमर समिति के दूसरा साल हे, घूमे के जात हन आज। वैसे तो 25 झन हन, लेकिन आठ झन भर जात हन हमन ह। अउ ये दे, यहू जवइया रहिस, लेकिन एकर पेपर हे, त नहीं जात हे। ये दे भाई अभी आत हे, धक्का लगर तैयार हो गे हे, देख सकते हो। ये दे हमर गाड़ी आ चुके हे, अब यही में जाना हे, 9 सीटर गाड़ी हे। त बने रहो ब्लॉग में, लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ लेके चलबो हमन ह बस्तर की ओर। हमर पैकिंग सैकिंग हो गे, देख सकते हो। आगे देख, सब बैठ गे हे। आदे चाउर वाले बाबा, आदे, आदे। अरे खोलो नहीं यार गेट ले, अभी दिखाऊँ। ये देख। हाय। हाय। Hello, hello. नहीं, हेलो करना रे, वो मोबाइल वाला है, बिजी है। चलो, ये हमर ड्राइवर आवत हे अभी, देख सकते हो। ये दे, ये चलाही आज, अउ नींद में हे तइसे लगत हे। हाँ, चार्जिंग चढ़ात हे। ये तो पार्ट टाइम, पार्ट टाइम। Part time चलाते भाई, मैं पार्ट टाइम। प्रसाद बांटत हो। ए, एक झन पीछे में चले जाओ। अब गाड़ी निकल चुके हे, अभी हमन जात हन शीतला माता मंदिर, पूजा पाठ करबो, ओकर बाद निकलबो। बने रहो, रात के नजारा सफर देखी। हमन हा पहुंचने वाला हन गांव के दाई शीतला, ये पूजा अर्चना करबो, फिर निकलबो। चलो आओ गा। मोर भी तो देखा तो। बोल शीतला मैया की जय। बंद कर दो। बोल शीतला मैया की जय। हो गए। ये दे हमर मंडली के छत्तीसगढ़ महतारी, अहू जाए रहितिस, लेकिन एकर काली पेपर हे। फाइनली हमन निकल गए हैं, अब हमन जाबो बस्तर। अब देखा कौन साइड ले लेगथे ड्राइवर मन ह, बने रहो वीडियो में। अभी हमन पहुंच गए राजनांदगांव, देख सकते हो ये दे। रात के बज गए 12। अब सबके यहाँ देख सकते हो ये दे, सब गथरी चद्दर वाले हैं जो। ये दे रास्ता एकदम सुनसान, देख सकते हो राजनांदगांव के। हेलमेट लगा रहा है, शांत है, शांत। महादेव, जय महादेव। स्वर्ग धाम। ओम शिवाय के लिए। सुनसान रास्ता मन, राजनांदगांव का रास्ता, सिटी। अभी हमन पार करत हन शिवनाथ नदिया, शंकर भगवान के दर्शन करते हुए। बोल शंकर भगवान की जय। होली गाना बजाओ भैया, गदागद। सबके फरमाइश पूरा करना संभव नहीं है, माफ से एक मोबाइल। अभी देख सकते हो हमन अभी के बजे यार, 12:30 बजे चाय पिए बर रुके। कैसे यार? आधा रात कन चाय के मजा। देख सकते हो, ये दे, ये दे, ये दे। ये दे, पलटन मन बैठत हे अभी। रिखित नहीं है, पलटने मन देख। सुधाकर। लाल चाय, लाल चाय। ये सुधाकर है किथे? अभी हमन पहुंच गए हन बालोद, देख सकते हो। गणेश चौक, फव्वारा चौक। देख सकते हो। बालोद, बालोद। चारमा के घनघोर जंगल देख सकते हो आप मन। एक गाड़ी नहीं है, मात्र 0 पॉइंट। चारमा उत्तर बस्तर कांकेर पहुंचने वाला है ना मन। चारमा करोर अंदर बाईपास। मोर हे त दू गाड़ी हे। तोर हाथ बताबेच करही। त फाइनली संगवारी हमन आ गए हन केशकाल घाटी, चुंदी काल घाटी कहाथे, एमा नवा नाम दे हे, देख सकथो। काफी खतरा मोड़ हे, अभी चढ़े के चालू होत हे। एकदम खतरनाक, लेकिन अभी समान हे, समतल हे, देख सकथो, बड़ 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 गाड़ी आत हे। देख सकथो, ओहो हो हो। साय साय निकलत अभी घाटी के बोहनी होय हमर। बंदरों को खाद्य सामग्री न दे कहाथे, काय दिही पता नहीं। हार्न बजा कहाथे रे, हार्न बजा। देख सकत हा, आ दे, आ दे। देखत हस, वहाँ दे, कहाँ उतरत हे, वहाँ दे। वही दे तोर बाजू में। बड़े गाड़ी का लंबा टर्निंग लेथे सारा। देख रे भैया, दिल लगा। घाट, मोड़ क्रमांक 1 में पहुंचे हन अभी, देख सकत हा। कितना मोड़ क्रमांक है, हम आपको वीडियो के जरिए से दिखाएंगे। तो बने रहिए हमारे ब्लॉग में। आ गए 19 सेकंड। अभी रात के 3:30 हो गए हैं, 6 जनवरी 2026। देख सकते हो आदि। सनसनाट। देख सकते हो ऊपर से आदि, इन कहीं नहीं दिखत हे। एक भूल करे नुकसान, छीने रोजी रोटी और मुस्कान कहाथे। मुस्कान का आती है। हम तो बता। मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना। देख सकते हो बस्तर संभाग, जिला कोंडागांव के काल घाटी, कितना सुंदर चित्र, आदिवासी चित्र है, बहुत सुंदर नजारा। ये दे सुकमा तब तो हमारे रमेश साहू जी ने सुख मा सब पास आही, दुख मा सब दूर हो जाही। इही हे कलयुग के जमाना जी। सुन ले भैया मोर, मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। सुख मा तोर पास आही, दुख मा सब दूर हो जाही, कलयुग के हे जमाना जी। सुन ले भैया मोर। तो संगवारी हो, मोड़ क्रमांक 2 में चढ़े हन अभी। देख सकते हो, 2 के मोड़ इतना लंबा। देख सकते हो, हार्न दीजिए, धीरे चलिए। और देख सकते हो, कितना मोड़ है उधर, बस मन दिखे। देख सकते हो, अभी मोड़ क्रमांक 3 में चढ़बो अपन। तो संगवारी हो, बने रहो हमारे बस्तर में। आमचो बस्तर। आमचो बस्तर। बहुत सुंदर नजारा संगवारी हो। केशकाल घाटी। ये दे बस्तरहीन बाला, पहिरे रुपया माला। का बोलता है? केशकाल घाटी बोले तो छत्तीसगढ़ी में चुंदी काल घाटी। बने रहे हमारे। इतना सारा बस चलत हे, बड़े बड़े गाड़ी चलत, लेकिन कोई हारन नहीं बजात हे। सब लाइट में पासिंग बस देत हे, देख। देख सकते हो मोड़ क्रमांक 4। आदिवासी यार, जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी यार, जंगल के रहैया, तेंदू के खवैया। अब काय की चार? भोंदू फोटो आवड़ा भोड़ा मऊहा के बिनैया, हमर बस्तर महान। दुनिया वाले जानो हम तो आदिवासी आन। देख सकते हो एदे बीच में माता रानी के मंदिर है, बहुत सुंदर नज़ारा है। तेलिन सती मंदिर। ये देखो मेरा कार यहाँ देख सकते हो हमन। और हमन अभी थोड़ा दर्शन करे बर जात हन, ले चलबो। और देख सकते हो जब ले कार है ये घाटी में एक्सीडेंट होइस, तब तक सबसे ये ले बढ़ई पुरखा के कार कहाथे, देख सकते हो लइका ले। अउ ये मन नहीं उतरन कहाथे मन ह। देख सकते हो, ये मन नहीं उतरन कहाथे मन ह। ठंडक सेती, ये दे, ये ड्राइवर है, आधा एती, आधा ओती। ये मन ह ठंडा लगत कहाथे, ये दे साजा डहार के, देख सकते हो। ये दे, ये दे, अलग से एंट्री होथे भाव के। चलो थोड़ा मंदिर दर्शन कर लिया जाए। देख सकते हो नजारा। अभी हमन यहाँ नीचे हन और देख सकते हो गाड़ी कहाँ चढ़त हे, वहाँ दे, वहाँ चढ़ना है अपन ला। देख सकते हो माता रानी के मंदिर में। संहत। केशकाल घाटी में विराजमान माता भोलेनाथ जी, माता रानी जी, बहुत सुंदर। श्री राधे, राधे राधे। ये लास्ट देख सकते हो, खतरनाक मोड़ में खतरनाक हो सकत रहिसे, लेकिन नियंत्रित कर दे हमें, टेंशन वाली बात नहीं है। ओती बले लेते, इती बले ले लेते। वहाँ पे हमन आन बस्तर, यहाँ बड़े बड़े देख सकते हो, पांचवा मोड़ में चढ़े ना अभी। किस्मत वाला की खाली हमारे पर रात, रात भर पहाड़। वो ना देख, अच्छा रात लगा के आवे तब पहाते, अब पहाती पहाती हो गए। हाँ। जाम मन खाली होती आ जाते अतका में। देख तो सातवां मोड़ में चढ़ गए ना अभी। केशकाल मोबाइल पर है, यदि बात करना वाहन, काय ढकेलना कहाथे, पर नहीं। कार चढ़ते समय मोबाइल का उपयोग ना करें। हाँ, ठीक है, ठीक है। देख सकते हो, रोड नंबर, मोड़ नंबर 8वां चढ़ गए ना हमन हा। दबते हुए गाड़ी, जो सुरक्षा से दोस्ती तोड़ेगा वह एक दिन दुनिया भी छोड़ेगा। सही बात है। देख सकते हो, ये दे, कांकेर के पुलिस वाहन भी यहाँ खड़े हुए हैं सुरक्षा दे बर। चूका ध्यान गई जान, सही बात। मोड़ नंबर 9। देख सकते हो, पूरा आदिवासी संस्कृति लगा हुआ है, बना हुआ है। पेंटिंग मतलब बहुत जोरदार बनाए हैं। पेंटिंग बनाने वालों को सौ तोपों की सलामी। दिल लगा के, दिल लगा के। मोड़ नंबर 11। मोड़ 11 घाट है, 11 मोड़ है केशकाल घाटी में, देख सकते हो। ये लास्ट घाट, मोड़ के समाप्त, केशकाल घाटी मोड़ के समाप्त। घाट समाप्त। खाली हो गई ना गाड़ी, देखा जी, देखा जी, जी, जी। खाली है ना गाड़ी? देख सकते हो। कहाँ पे लिखते परी बेटा? गाड़ी से गाड़ी जाता है, मर गई। तो फाइनली हमन कौन गांव पहुंचे हैं जी? चित्रकूट। चित्रकूट जलप्रपात पहुंचे हैं अभी। और अभी थोड़ा टाइम है जाए बर, बाद में जाबो अभी फिलहाल। तो लइका मन है तो ओटनी टोटनी करत हे जाए बर। भीड़ बहुत हे। अब यहाँ से पैदल जाए ल पड़ही हमन ला। चित्रकूट में जलप्रपात है। साहेब, साहेब। तिरपाल काफी ठंडा है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। तीरथगढ़ जलप्रपात, गुफा, झरना, अउ का का है जी, फुल देखाबो वीडियो के माध्यम से, कि नहीं? अभी हमन रुके हैं चित्रकूट जलप्रपात में। अउ एदे काय बनात हे जी? पोहा बनात हे, पोहा एदे आलू सन में पोहा बघारे भात। एदे डहर पोहा धोई चलत हे। देख सकते हैं, ए डहर प्याज अउ मिर्ची सब तैयारी चलत हे। ओकर बाद जाबो हमन जल झरना देखे बर। बने रहो आप मन। पोहा बन गे, दबाए बर बैठे हे मन ह। मुड़ निकले हे। हाय हाय करत हे, देखर तो व्यस्त हे ये अपन में। हमर हो के नाश्ता वास्ता, अब जात हन हमन नहाए ला। हमन उल्टा हन, खा के नहात हन, सब नहा के खाथे त। ए दे, सबके व्यवस्था हो गे, गढ़वा वाले घलोक हो गे। ए दे, चलो, चलो, हाय करो। झरना में नहाए बर जात हन हमन अभी। ड्राइवर पिछुआ हे। एती आथे। एती आथे। ए, ए, एती आओ, एती आओ, एक ठो फोटो खींच लो। यहाँ पीछे जाना है यार, बड़े भाई, भाई, हम आगे दिखा नहीं। चेहरा करिया, करिया आदमी है भाई। करिया आदमी चेहरा करिया चाहिए यार। गोरा थोड़ी ना। बने रहो, हमन झरना में नहाबो। झरना का हाल चाल है, कौन सा जाने का रास्ता, नेचर ट्रेलर। काफी सुंदर नज़ारा है, देख सकते हो बस्तर में। यहाँ एक सबसे बेस्ट नज़ारा, मौसम बरसात में अच्छा नज़ारा दिखथे। अभी थोड़ा सा कम है, लेकिन फिर भी बढ़िया, बहुत बढ़िया नज़ारा है। एक तो छोटी सी भोले बम बम, मुंह कान धो ले, चमचम। पूरा पहाड़ हे पहाड़, देख सकते हो। देख सकते हो, नदिया के तीर में हमन आ चुके हैं। तो बहुत सुंदर नज़ारा है नदिया, रेत ही रेत है। हमन नीचे आ चुके हैं, देख सकते हो अभी। अब नहाए के तैयारी इहें है, नहाना यहीं है। बरसात में तो पूरा देख सकते हो, बरसात में पूरा बाढ़ आत होही, एमे पूरा रेती मन आ चुके हैं, रेती देख सकते हो। ये ऊपर के नज़ारा काफ़ी अच्छा देख सकते हो, सामने नीचे से ज़बरदस्त नज़ारा है। वहाँ पे झरना के अभी नहाना हमन ला इहें है, देख सकते हो पूरा। ये बोटिंग सिस्टम देख सकते हो, बोट के पूरा अच्छा अच्छा सिस्टम, नज़ारा अच्छा है। हमन अभी नहाबो। फोटो शूट के लिए बहुत अच्छा नज़ारा है। जय जय भोले, मुंह कान धो ले, पूरा शरीर ला धो ले। तो नज़ारा जबरदस्त। देख सकते हो नज़ारा संगवारी हो, झरना के चित्रकोट जलप्रपात, काफ़ी सुंदर नज़ारा है, देख सकते हो एदे। और एदे सब हमर गैंगलर मन नहात हे एदे नदिया में, देख सकते हो। ये क्रिस का गाना सुने का, क्रिस का कहाथे, ले बेटा कहाथे, देखा है। बहुत सुंदर नज़ारा है, देख सकते हो। आप मन कभी आओ बस्तर चित्रकोट जलप्रपात। हमन नहा तो फाइनली तैयार हो गए ना। अब जाना कहाँ है जी? अब जाबो गुफा, गुफा, गुफा। काकर गुफा जाबो? 20 वाले। 20 वाले गुफा कहाथे? पारा वाले गुफा। कुटुम्बसर के गुफा जाना है कहाथे बन गा। तो वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाबो गुफा के नज़ारा। देख सकते हो नज़ारा, काफ़ी भीड़ है अभी। झरना के नीचे नहवैया मन के तादाद लगे हुए हैं, ये देख सकते हो एला। ये हमर देख सकते हो विष्णुदेव साय, साय, साय टोपी पहिने हे चड्डी के। अच्छा, देख सुंदर। देख सकते हो संगवारी हो, प्रपातेश्वर महादेव मंदिर चित्रकूट धाम। चलो चलो एक साथ, जय भोले, जय भोले। महादेव जी के दर्शन। जय महादेव, जय भोले, हर हर महादेव। घर देख सकते हो बस्तर के कलाकारी, बांस के चूड़ी बनाए हैं, देख सकते हो। ये क्लेचर, बाल में लगाए क्लेचर। ये चाय पिए के परशुराम के, परशुराम वाले, देख सकते हो। अच्छा अच्छा, चाबी स्विच। बस्तर के पूरा जबरदस्त नज़ारा, सब चीज़ पूरा बांस के बना हुआ बस्तर का नज़ारा देख सकते हो। ये देख सकते हो नोनी मन ला छत्तीसगढ़ी नहीं आय कहाथे, देख भागत। का नाम है? ए कुरकुरे, 10 रुपये टुटुरे। अब हमन जात हन तीरथगढ़ जलप्रपात और कुटुम्बसर के गुफा और साथ में देखेंगे कुकरा लड़ाई। तो आप मन हमर वीडियो में बने रहो, आप मन ला देखाबो कुकरा लड़ाई। तब तक के लिए मिलथन नेक्स्ट व्लॉग में। और चलिए बने रहिए, देख सकते हो भीड़ भाड़ में। अभी हमन जात हन तीरथगढ़ जलप्रपात, निकल गए हमन, अभी सुस्त है, देख सकते हो। सब नींद में भाई सुस्त है। दे हाँ। मैं हाँ, कुछ नहीं होगा। चुस, चुस। देख सकते हो लकड़ी, लकड़ी, लकड़ी।